सरकारी प्राथमिक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांनी शिक्षकांचे 838 जागे रिते आसात। सरकारी शाळांनी 1585 शिक्षक कायमस्वरूपी जाल्यार 592 शिक्षक कंत्राटाचेर आशिल्ल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी विधानसभेतल्या लेखी प्रश्नाक दिल्ले जापेंतल्यान दिली। आमदार वेंसी वेगस आणि विजय सरदेसाय हांणी ह्या संदर्भात प्रश्न विचारिल्लो। सरकारी प्राथमिक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांनी शिक्षकांचे 838 जागे रिते आसात। सरकारी शाळांनी 1585 शिक्षक कायमस्वरूपी जाल्यार 592 शिक्षक कॉन्ट्रॅक्टाचेर आशिल्ल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी विधानसभेतल्या लेखी प्रश्नाक दिल्ल्या जापेंतल्यान दिली। आमदार वेंसी वेगस आणि विजय सरदेसाय हांणी ह्या संदर्भात प्रश्न विचारिल्लो। सरकारी प्राथमिक शाळांनी 347 शिक्षकांची गरज, 14 प्रशिक्षित इंग्लिश शिक्षकांची गरज, 208 सहाय्यक शिक्षकांची, 29 चित्रकला शिक्षकांची गरज, 3 कॉम्प्युटर शिक्षकांची गरज, 211 सहाय्यक जिल्हा शिक्षण निरीक्षकांची गरज असा। सरकारी शाळेतल्या शिक्षकांची रिती पदां भरपाची प्रक्रिया सुरू असा। सरकारी प्राथमिकात 318 शिक्षक, 14 प्रशिक्षित इंग्लिश शिक्षक तसेच 118 सहाय्यक शिक्षक भरतीचो प्रस्ताव शिक्षण खात्यान कर्मचारी भरती आयोगाकडे धाडला। जाल्यार सहाय्यक जिल्हा शिक्षण निरीक्षकांच्यो 111 पदां भरपाचो प्रस्ताव लोकसेवा आयोगाकडे धाडला। 21 मुख्याध्यापकांच्या जाग्याचेर थेट भरतीचो प्रस्ताव लोकसेवा आयोगाकडे आसा आणि ताची प्रक्रिया सुरू आशिल्ल्याची जाप मुख्यमंत्र्यान विधानसभेत दिली। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही।